दमादम सिंध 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 आरी जैसा मुझे जिन आरी जैसा मुझे जिन दमादम सिंध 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 आरी जैसा मुझे जिन आरी जैसा मुझे जिन दमादम सिंध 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 सिंध धरती जेका सदियन खां सूफियन जी धरती तौर सुञाती वञे थी, धरती खे इंतहा पसंदी जे छोटकारे जे फिक्र तहत सिंध टीवी पारां 13 डिसंबर ते सकाफ़ती ॾींहुं मल्हाइण जे ऐलान बाद सॼी सिंध जियां मिरपुर ख़ास में बि सकाफ़ती रंग विखरी विया आहिनि। उन सिलसिले में सिंध जे मशहूर शाइरनि, फनकारनि, अदीबनि, सुगड़नि समेत साञावंदनि पारां रैली कढी सकाफ़त खे भेटा पेश कई। जंहिं बाद भेटाई कल्चरल हॉल में सकाफ़ती कॉन्फ्रेंस मुनक़द कई वई, जंहिंमें क़ौमी मज़ाहमती शाइरनि, फनकारनि, शाइरनि में जुमन दरबदर, हलीम बाग़ी, हाजी सांद ऐं ॿियनि लफ़्ज़नि जे ज़रिए धरती माउ खे भेटा पेश कई। वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा में राण में मिलबो मिठा में राण में मिलबो पंजी जा जंग वा जारी सथी दी नेठ सो भारी ओ मरी वेदा मिड़ई मारी मरी वेदा मिड़ई मारी सजिए सुरहान में मिलबो मिठा में राण में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा में राण में मिलबो मिठा में राण में मिलबो। यूरोप वारा तो अज चवंदा असां ॾुखिया थिया आहियूं, पर असीं अॻाटो चऊं था हुजे यूरोप या लबना जिथे मारियो वियो इंसान हुजे यूरोप या लबना जिथे मारियो वियो इंसान उन्ही माण्हूअ सदे अरमान उन्ही माण्हूअ सदे अरमान ऐं रत छाण में मिलबो मिठा में राण में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा में राण में मिलबो मिठा में राण में मिलबो पंहिंजे हक जे बारे में पंहिंजे सिंध जे बारे में संगीननि जे साम्हूं दौड़ गोलनि जे वसकारे में जंग असांजी जारी रहंदी जंग असांजी जारी ओ ज़ालिम तोसां वेरी तोसां जंग असांजी जारी रहंदी जारी ओ भले वहायो वैल हिते भले वहायो वैल हिते पर न विसारियो छूट न छॾबा धरतीअ जा धाड़े लहिते ओ भले वहायो वैल हिते भले वहायो वैल हिते पर न विसारियो छूट न छॾबा धरतीअ जा धाड़े लहिते पंहिंजे हक जे बारे में पंहिंजे सिंध जे बारे में संगीननि जे साम्हूं दौड़ गोलनि
जे वसकारे में जंग असांजी जारी रहंदी जारी। उन्हनि जे बारे में फकीर हाफिज़ निज़ामानी साहब जी काफ़िया इरशादा को रहमान जे पासे को भगवान जे पासे को रहमान जे पासे को भगवान जे पासे को रहमान जे पासे को भगवान मुझो सजदो नहीं कया मुझो सजदो नहीं कया मुझो सजदो नहीं कया जगो इंसान जे पासे को रहमान जे पासे को भगवान जे पासे को रहमान जे पासे को भगवान जे पासे मुझो सजदो नहीं कया मुझो सजदो नहीं कया मुझो सजदो नहीं कया जगो इंसान जे पासे को रहमान जे पासे को भगवान जे पासे को रहमान जे पासे को भगवान जे पासे। मारू जिंदाबाद बिताई हारी जिंदाबाद मारू जिंदाबाद की हारी जिंदाबाद मारू जिंदाबाद की हारी जिंदाबाद मारू जिंदाबाद बिता साथी जिंदाबाद ए मारू जिंदाबाद बिताई हारी जिंदाबाद मारू जिंदाबाद की साथी जिंदाबाद मारू जिंदाबाद की हारी जिंदाबाद मारू जिंदाबाद बिता साथी जिंदाबाद ए मारू जिंदाबाद बिताई हारी जिंदाबाद। अलाए त कॾहिं समझदार थींदा डिंगा बार तुंहिंजा ही ख़ामोशियनि में बि तूफ़ान आहिनि ही ख़ामोशियनि में बि तूफ़ान आहिनि ज़माना हिननि खां परेशान आहिनि ही ख़ामोशियनि में बि तूफ़ान आहिनि ज़माना हिननि खां परेशान आहिनि बबरची आहिनि बेध्यान आहिनि जे सीननि में ड्रिलिंग मशीनूं घुमनि थियूं जे सीननि में ड्रिलिंग मशीनूं घुमनि थियूं ऐं फटकनि सां पुठियूं तिंडियूं सिलनि थियूं ऐं सूर्य खे जे जी चई पाण ईंदा डिंगा ॿार तुंहिंजा भरी तिना ॻाढ़े झंडे जी सलामी भरी तिना ॻाढ़े झंडे जी सलामी किथे रास ईंदी तिनी खे ग़ुलामी भरी तिना ॻाढ़े झंडे जी सलामी किथे रास ईंदी तिनी खे ग़ुलामी ज़रो मौत जो डप न तिन खे मुदामी संदुन होड जी लोड ॾिसंदे ज़माना घणो कुझु ॿुधो अथई पियो ॿुधंदे ज़माना असां जहिड़ा माण्हू थिया आहिनि न थींदा डिंगा ॿार तुंहिंजा सकाफती कॉन्फ्रेंस में अगुणू वफाकी वजीर पीर आफ्ताब हुसैन शाह जिलानी MPA खैरुनिसा मुगल अगुणे MPA शमीमारा पंवर SSP ओस्मान गनी सिद्दीकी कौमपरस अगवान वकील अली हसन चांडियो मंजूर मेमण गुलाम मुस्तफ़ा लगारी वकील अगवान मीर नईम टालपुर फ़कीर केसर मरी शौकत रामो ममताज़ जरवार गुलजार मंगसी कांजी राणो भील समेत सियासी समाजी अगवान शहरिन वडे अंग में शिरकत कई। अरे सिंध जा दुश्मन कजा अख न मेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी अरे सिंध जा दुश्मन कजा अख न मेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी अरे सिंध जा दुश्मन कजा अख न मेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी हिते कान हलंदी तुझी हेर फेरी प्यारा बाण प्यारी आजाद
टोपी पट को कवाड़ी ओ अला अजरक टोपी पट को कवाड़ी हलो मियाँ अजरक टोपी पट को कवाड़ी आए के दिन जी सुनार वो यार प्यारा मारू प्या भी अदार सिंधी मारू पतिरा लखन धन में सोना मारू प्या भी अदार सिंधी मारू पतिरा लखन में प्यारा सिंधन जा मेला वो मेला मेला सिंधन जा मेला वो मेला सदा लगनाई रहंदा सिंधन जा मेला वो मेला मेला सिंधन जा मेला वो मेला सदा लगनाई रहंदा सकाफ़ती कॉन्फ्रेंस में सिंध जे मशहूर लोक फनकारन अलादात खासकेली, खुशबू लगारी, भगत भागचंद समेत ॿियनि फनकारनि पारां सिर विखेरे वेठलनि खे झुमाए छॾियो। टोपी अजरक वारा जियल सदाई सारा टोपी अजरक वारा सुहन साही भरपूर मुझे सिंधड़ी सुहानी। चंड खे वीज़ा वठी ॾे, चंड खे वीज़ा वठी ॾे, हीर जी चेकिंग बि कर। चंड खे वीज़ा वठी ॾे, हीर जी चेकिंग बि कर। पासपोर्ट खां सवाइ कंहिं बि ख़ुशबू जो गुज़र मुल्क पंहिंजे मां न कर। चंड खे वीज़ा वठी ॾे, हीर जी चेकिंग बि कर। पासपोर्ट खां सवाइ कंहिं बि ख़ुशबू जो गुज़र मुल्क पंहिंजे मां न कर। सिज जा किरणा सभई ऐं पखियुनि जूं सबूं ॾारूं बॉर्डर ते रोकजां। सिज जा किरणा सभई ऐं पखियुनि जूं सबूं ॾारूं बॉर्डर ते रोकजां। मींहं ते नाका बि हण, मींहं ते नाका बि हण। हू जा खिवणियुनि जी समूरी खेंचली रोशनी जा पार उकरियो थी वञे, कोन थी वीज़ा वठे
उन लाइ कानून को ठाहियो अथई। हू जा खिवणियुनि जी समूरी खेंचली रोशनी जा पार उकरियो थी वञे, का नथी वीज़ा वठे उन लाइ कानून को ठाहियो अथई। हू जे हरणियुनि जा वलर कंहिं बि सरहद खां ताज़ा पोपटनि जा सभु वगर। हू जे हरणियुनि जा वलर कंहिं बि सरहद खां ताज़ा पोपटनि जा सभु वलर। ही सरहदुनि जा समूरा संतरी था रुगो रोकीन मूंखे, था पुछनि मुंहिंजो नसुल, मां त पंहिंजी माउ जो ऐलान हां। ही सरहदुनि जा समूरा संतरी था रुगो रोकीन मूंखे ऐं था पुछनि मुंहिंजो नसुल, मां त पंहिंजी माउ जो ऐलान हां ऐं अम्मा जी हंजई मुंहिंजो वतन। अमुन जी धरती खे अमुन थो घुर्जे, अमुन जी धरती खे अमुन थो घुर्जे। दाड़ा फुरून ॾाढो ॾहर थी घुर्जे, अमुन जी धरती खे अमुन थो घुर्जे। रोज़ रोज़ हड़तालूं न को कहर तो घुर्जे, अमुन जी धरती खे अमुन थो घुर्जे। न कतल न कतल न कतल न हाणे कोई लाश तो घुर्जे, अमुन जी धरती खे अमुन तो घुर्जे। महबूब जी मुरकुंजियां, महबूब जी मुरकुंजियां, महबूब जे टहकनि जियां। ए सिंध तूं ॾाढो वणी, ए सिंध तूं ॾाढो वणी। हिन समुंड जे ॿेटनि जियां, दिलशाह जे बेतनि जियां ऐं महकंदड़ खेतनि जियां। ए सिंध तूं ॾाढो वणी, ए सिंध तूं ॾाढो वणी। महबूब परछाई जियां, उस्ताद जी रुबाई जियां ऐं अयाज़ जी वाई जियां। ए सिंध तूं ॾाढो वणी, ए सिंध तूं ॾाढो वणी। नज़मायत ईमान जो सौदो न कर, जे घुरे दोदो थियां ईमान जो सौदो न कर। नंग जो नामूस जो अरमान जो सौदो न कर। तुंहिंजी गैरत तुंहिंजी इज़त खे अची ललकारे को, पंहिंजी अज़मत खे विसारे जान जो सौदो न कर। जान हिकिड़ी जान आहे जे हुजनि जानियूं लखें, जान ख़ातिर शान ऐं क़ुर जो सौदो न कर। सग तोखे जंहिं ॾिनी दोदे खे सग उन खां मिली, तूं सुञाणे शान आला शान जो सौदो न कर। सिंध तुंहिंजो साह आहे साह खे सांढण जे लाइ, जंहिं ॾिनो ही साह तंहिं अहसान जो सौदो न कर। सिंध तोड़े परॾेही में मशहूरी माणींदड़ मिस्री जोगी गुलाब जोगी बांसुरी ते सकाफ़ती धुनूं वॼाए महफ़िल खे मोहे छॾियो।
माण्हू प्यारा माण्हू सुहिणा माण्हू प्यारा माण्हू प्याब प्यारा माण्हू प्याब माण्हू मधुर लखन में सुहिणा माण्हू प्यारा माण्हू टोपी अजरक पट को कुहाड़ी भलो मिया टोपी अजरक पट को कुहाड़ी आहे सिंध जी सुञाण पोयार सुहिणा माण्हू प्यारा माण्हू सुहिणा माण्हू विच में नौजवान सिंधी माण्हू मधुर लखन में सुहिणा माण्हू हिन लंबे असांजे मिरपुखास जी MPA मोहतरमा खैरुन्निसा मोगल के गुज़ारिश कंदासीं तो स्टेज ते अची पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। ख़ासि तौर ते अॼोको प्रोग्राम जेको ही हेॾी संगत उहा अदबी संगत सदाई आहे उनजे लाइ इलाही शुक्रगुज़ार आहियां थोराइती आहियां नज़ीर पंवर साहब ऐं उन्हनि जी टीम जी पूरी सथ जी छो त हिन वक़्तु जेकॾहिं असां ॾिसूं था अहिड़ा अदबी जेके मेला ऐं संगतूं हाणे अणलभ थी वियूं आहिनि उन वक़्त में सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हायो आहे पर उहो बि एॾे इतमाम सां एॾो अदबी संगत घुराई वई आहे। असां बेअदब ऐं घटि पढ़ियल माण्हुनि खे बि थोरो मौक़ो मिलियो कुझु ॿुधोसीं कुझु सिखण जी कोशिशि कईसीं। कंहिंजी थी हित ज़ात विकामे कंहिंजी थी हित ॾात विकामे कंहिंजी थी हित बात विकामे कंहिंजी थी हित रात विकामे हेॾे वेकरे में जो न विकाणो तंहिंखे मिलियो जेल ऐं थाणो जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो हर को पंहिंजे अघ अॻाणो जेको माण्हू कोन विकाणो सोई मोती दाणो। चदो सिंध मुंहिंजो वतन सिंध सां सिर लॻे सिंध सारी चमन सिंध सां सिर लॻे सिंध मुंहिंजो वतन सिंध सां सिर लॻे सिंध सारी चमन सिंध सां सिर लॻे। हित सवा लख वली जंहिंजो रहबर अली मरहबा मरहबा हर गली हर कली हित सवा लख वली जंहिंजो रहबर अली मरहबा मरहबा हर गली हर कली हिते सरवर समन सिंध सां सिर लॻे सिंध मुंहिंजो वतन सिंध सां सिर लॻे सिंध सारी चमन सिंध सां सिर लॻे। मंसूरनि खे फायूं आहिनि हर मखदूम आघाणे में मंसूरनि खे फायूं आहिनि हर मखदूम आघाणे में मुजरिम वेठो मौजूं माणे ऐं मज़लूम आघाणे में मंसूरनि खे फायूं आहिनि हर मखदूम आघाणे में मुजरिम वेठो मौजूं माणे ऐं मज़लूम आघाणे में साॻी करबल साॻिया वेरी साॻी करबल साॻिया वेरी साॻियो मक़तल आ आमिर धारिया डोहन माल मता ऐं हक़ महरूम आघाणे में। फनकारनि पारां गेड़ू कपड़ा पाए इंता पसंदी खिलाफ़ पाक सिंध लाइ सूफ़ियनि जो पैगाम पहुचायो। उते लोढ़ लटे उते लोढ़ लटे जिते धूपा छांगीड़न जा
चिरक वेड़े कुल्हन ते ऐं सिंधी टोपी पाए असां बाजड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे असां बाजड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे चिरक वेड़े कुल्हन ते ऐं सिंधी टोपी पाए असां बाजड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे असां बाजड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे तोखे सलाम आहे तोखे सलाम आहे बहिराण में सुरहाण आ तो साईं रब तू जाने बहिराण में सुरहाण आ तो साईं रब तू जाने हाणे आऊं कोट गुलान खां आयल असांजो दोस्त जेको कोट गुलान सिंधी अदबी संगत जो सेक्रेटरी पण आहे तमामु भलो शाइर आहे उन गुज़ारिश कंदुसि त स्टेज ते अचे ऐं कंहिं नंढी बिठाई जे सिटनि सां सॼांसि थो त नओं नींहं लॻोसि गरे ऐं ॻाल्हियूं करे नओं नींहं लॻोसि गरे ऐं ॻाल्हियूं करे अर्ट फेरींदे ओचितो पुनू यादि पियोसि पहो पट किरियोसि हूअ हुते ई रहियो अवां जे भरपूर ताड़ियुनि में अचे थो शेर मोहम्मद हाले पोटो वचन सिंध तो सा निभायूं पिया था वचन सिंध तो सा निभायूं पिया था सकाफ़त ॾियाड़ो मल्हायूं पिया था सदा महक धरती जी प्यारी हुजे शल ॾियनि जीअं ॿरनि ही अखियूं सूंहं वारियूं सदा महक धरती जी प्यारी हुजे शल ॾियनि जीअं ॿरनि ही अखियूं सूंहं वारियूं ॾिसनि चेट जा चंड सदा अप्सराऊं अमन गीत ॻाइनि धरती जूं त बागियूं अमन गीत ॻाइनि धरती जूं बागियूं अॾे ॻोठ सारा ॾियनि टक प्यारा अॾे ॻोठ सारा ॾियनि टक प्यारा अॾे ॻोठ सारा ॾियनि टक प्यारा ऐं महकी पवन ही दरिया जा किनारा अॾे ॻोठ सारा ॾियनि टक प्यारा ऐं महकी पवन ही दरिया जा किनारा लगन वाऊं दियूं के खुलियल ई दरियुनि मां न प्यार जे पंध जा पेरा खुटनि सदा शामनि जी गाड़ी लाली हुजे हुजूमन में गुम थी तन्हाई वञे मोहब्बत जा रोज़ बस मेला मचनि न रीतनि जे घाटनि ते न्याणियूं चढ़नि न रीतनि जे घाटनि ते न्याणियूं चढ़नि न राति जी अकेलाई में सपना सड़नि न बाहुनि जा भाकर अधूरा हुजनि न जज़्बा कंहिंजा अणपूरा हुजनि न सांझी जे समय खे उदासियूं बखनि न सिरनि जी सगी काई सोगी हुजे न सांझी जे समय खे उदासियूं बखनि न सिरनि जी सगी काई सोगी हुजे न छेरनि जा छमका अबाला थियनि न नेणनि जी नदी काई रोगी हुजे सूंह सिंध सुरहान सिंध सूंह सिंध सुरहान सिंध इश्क जो उञाण सिंध मौज सिंध महरान सिंध मोहब्बतुनि जो मान सिंध पिरत जी प्रचार सिंध नीह में निर्वार सिंध दिलरुबा दिलदार सिंध इश्क जो इज़हार सिंध नफ़रतुनि जी राह ते था हलो लूसण जे गाह ते था हलो ख़बर नाहे पल जी का सवाब या गुनाह ते था हलो नफ़रतुनि जी राह ते था हलो लूसण जे गाह ते था हलो ख़बर नाहे पल जी का सवाब या गुनाह ते था हलो हा सारो ॾींहुं सणभे रइस जे गिराह ते था हलो ॾुख सुख में पंहिंजे खे छॾे गैरनि जी पनाह ते था हलो ॾुख सुख मन जी महक मुंह में नाहे रही मन जी महक मुंह में नाहे रही हू हली वई न रुकी बेचई मन जी महक मुंह में नाहे रही हूअ हली वई न रुकी बेचई हू हली वई वास अञा बहो हू हली वई वास अञा बहो बस रुगो बेंच भरसां खाली हुई चमन में चह चटा चोडिस चमन में चह चटा चोडिस अञा हज मोर बोलिन था चमन में चह चटा चोडिस अञा हज मोर बोलिन था सुंदर संसार जहिड़ी आ मुंहिंजी जी जल मुंहिंजी सिंधड़ी
सबई सांगी कुलई वस्तियूं, सबई सांगी कुलई वस्तियूं, सदा वेढ़ा वसन सिंध जा, अमर सिंगार जहिड़ी आ मुंहिंजी जी जल मुंहिंजी सिंधड़ी। कि माण्हू हूंदा सभु मोहबती जन्नत में, माण्हू हूंदा सभु मोहबती जन्नत में, ये दिल लगी यारा दोज़की जन्नत में। माण्हू हूंदा सभु मोहबती जन्नत में, ये दिल लगी यारा दोज़की जन्नत में। निमाज़ी त कावड़ मां वेंदा निकिरी, निमाज़ी त कावड़ मां वेंदा निकिरी, मिठा जॾहिं थींदी महकशी जन्नत में। कई हूरूं बि कारियूं थी कुसंदियूं, कई हूरूं बि कारियूं थी कुसंदियूं, अगरि जे हूंदा सिंधी जन्नत में। पनाह तो धारन कदी तुसाह तो, धारन कदी पनाह तो धारन कदी तुसाह, पहचन सरक की बेर के दो करी फेर तो। पनाह तो धारन कदी तुसाह तो, पहचन सरकी बेर थो के दो करी फेर थो, के दो करी फेर थो। ओ मुझा मालिक सानी शलबाज पवई, के दो करी फेर थो, बसंतड़ घर फिटारे सिंध जो न तू सदाए, सिंध के तू लजा, सिंध जो न तू सदाए, सिंध के तू लजा। कहीं बसंत में तो, कहीं बसंत में, कहीं बसंत में तो, सिंध जो न तू सदाए, सिंध के तू लजाए, सिंध जो न तू सदाए, सिंध के तू लजाए। सिंधड़ी मुंहिंजी जी जल अमा, सिंधड़ी तोते खोरे छॾां, ज़िंदगी तोता खोरे छॾां, गैरते सिंध जी पासबां। सिंधड़ी मुंहिंजी जी जल अमा, ज़िंदगी तोता खोरे छॾां, ज़िंदगी तोता खोरे छॾां। फनकारनि जयराम क़दीमी साज़ बोड़िंडो ऐं मुरली ते फन जो मुज़ाहिरो करे सकाफ़त खे भेटा ॾिनी। यादो थमई हिन कोट में पंहिंजो कामिण ॿुध कलाम, ज़ात मुंहिंजी सूमरो नालो अथम उमर जाम, बादशाह मुल्क जो मुंहिंजे समेत न सलाम, नौकर बेली उबाना घणा मूं वटि कई आहिनि तिमाम, माण्हू आयो मगीर मां पहाड़ खणी पैगाम, दिल चोरे दिल चरी गई
जो मन अंदर माताम मारी मोहब्बत तुझे कुही कयो कतलाम अलाए छा मेरा दिया अलाए के सारा दिया अलाए छा मेरा दिया अलाए के सारा दिया को राजा को फकीर बाती करती बातिया को राजा को फकीर बाती करती बातिया अलाए छा मेरा दिया अलाए के सारा दिया अलाए छा मेरा दिया अलाए के सारा दिया सिंध में शाह लतीफ बिताई सिंध वरे तो मगन सिंध में शाह लतीफ बिताई सिंध वरे तो मगन बिताई जे जवान था सबुबा जे जवान था सबुबा जे जो पलटे तो दरिया साथी सिंध वची जलमा सिंध वची जलमा साथी सिंध वची जलमा हणो नारा गरी जी भाव साथी सिंध वची जलमा सिंध वची जलमा साथी सिंध वची जलमा रात उमरे मुखाब में हो रात उमरे मुखाब में पहिजा सागी हो पहिजा मारू सारिया रात उमरे मुखाब में हो रात उमरे मुखाब में पहिजा सागी हो पहिजा मारू सारिया रात उमरे मुखाब में ओ रात उमरे मुखाब में पहिजा सागी हो पहिजा मारू सारिया रात उमरे सोज साध के समधन तद प्रोआ सूफी सोज साध के समधन तद प्रोआ बिन इश्क दे अंदाज के समधन तद प्रोआ बिन इश्क दे अंदाज के समधन तद प्रोआ सकाफत में त टोपी अजरक पटको ए लुंगी बत शामिल है वो लुंगी ए पटका जलकर छोड़ना है सिंधु हुआ धरतिया है जिते मर्दन ए औरतन पे जीण जो पूरा पूरो ए हिक जतरो हक है पर जतरो मर्दन ए औरतन में फर्क है ओतरो उनके लिबास में फर्क होण घुर्जे सिंधी लिबास में छोकरन लाए अलग लिबास है नंढियों छोकरियों बांधड़ी रंग जूं घाघरियूं पाइन मथे ते पोथी ओडन पर छा ई थिया थो तव्हां सभई अकुल ऐं फ़हम जा मालिक आयो तव्हां पाण पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदो त सकाफ़ती ॾिहाड़े ते निकिरंदड़ रैलियुनि में छोकरनि खे पोथी जे जाइ ते टोपी ऐं पोथी हुननि जे गुलनि में पियल हूंदी कॉन्फ्रेंस जी पुॼाणी ते फनकारा ख़ुशबू लगारी ऐं ॿियनि फनकारनि पारां हो जमालो ऐं सकाफ़ती गीत पेश कया जंहिं ते नौजवान पारां झुमरियूं हणी रक़्स कंदा रहिया प्यारा माण्हू सिंध जा ओ जमालो ओए सोना माण्हू सिंध जा ओ जमालो ओए अजरक वारा सिंध जा ओ जमालो ओए टोपिन वारा सिंध जा ओ जमालो ओ चिट्ठी सोनी मुट्ठी खीच में ओ जमालो ओ चिट्ठी सोनो लकुड़ हथ में ओ जमालो बाबा जमालो ओ जमालो सुनो जमालो ओ जमालो बाबा जमालो ओ जमालो बाबा जमालो। कैमरामैन हबीबुल्ला लगारी, एजाज भट्टी सागर, नज़ीर पंवर, सिंध टीवी न्यूज़ मिरपुखास।